भागवान, मान जा ना। के मान जा? मेरी बात। ना के सुणावां, तो अपनी महाराणी ने सुणावां, तो देख्या ना सुणाण आला। तो माँ के सुणावेगा? गलती कोनी थी माँ की तो किमे? मेरी थी ना सारी गलती तो। मैं हूँ गलतियां का पुतला, फिर क्यों गेल गेल आ रहा है? फिर तो अपना घर आई हूँ, तो बस लेण दे। बात तो सुण। सारी बस में है ना बोलता है, मैं ढीम मारूंगी, देख ले। जुलूस काढ राख्या है। तो बोलूं तो कहते थे मना में, देख तेरा खड़ा है, खराब है तेरा, खड़ा है, इज्जत बेइज्जती कोनी आता है। पाँ पकड़ूं तेरे, देख, मान जा मेरी बात। पाँ अपनी उस महाराणी के पकड़ ले तू, बस लेण दे तो ढूंढ। मैं माँ ने समझा दूंगा। आ जा तू। कह दूंगा, बात तो सुण ले। ठंडा दिमाग कर ले थोड़ा सा। हाँ, कर दिया दिमाग तेरे दे। ओहो, क्या हो गया? चाल गई रे, का कर रहा है? भगवान। मार दे रहा है। कौन का चप्पल? अगला पाछे लेने, कड़ा पल्ला पड़ा है मेरा। तो स्याणी, मैं चप्पल तो नई दिवा दूंगा, कहीं तू चिड़िया सैंडल दिवा दूंगा, तू घरां चाल। देख, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, तेरे पाँव पकड़ण लाग रहा हूँ, तेरी माँ तै किमे ना बताइए, वो तो क्या तो ना बताऊं, मर रही है मेरी माँ, है? उसकी छोरी के धमकी मैं कर दे घर में बताने तो भी गई। तन्ने बेरा ना कितनी खतरनाक सै, फोन पे इतनी गाल दे दे, सुनी भी ना जावे। जब सोचा करो, जब मेरी छाती में छड़ा करो तमी, माँ बेटा। देख, सारी गलती जब ना सच्ची ये बात मैं माँ की तरफ तै माफी मांगण लाग रहा हूँ। देख, हाथ जोड़ ली, कोनी हाथ जोड़ लिया। माफी, इब तो मेरी माँ ही सुलटेगी तरत। माँ की, चुप रह, माँ की। नमस्ते सासू माँ, नमस्ते। नमस्ते। यो क्या हाल बना रखा है तने? देख ले, इसी हालत में घर तै ठा दी के माँ ने। वो पड़ोस वाले मेला मारे थे, उड़े मंदिर में धोक मारण गए ना, चप्पल ठा लेगे। क्या था मेला? क्या था, चुप रहूं? थमने बना रखा है, क्यों जुलूस काढ रहे हमारी छोरी का? हैं? शर्माओ तने। माँ जी, इसी कोई बात कोनी। 4 बजे गाल देण लागी थी इसकी माँ, आखिरी में घर तै आणा पड़ा, मैं डटी नहीं, देख ले। तू रे रो। चाहो के है? के चाहो है? मेरी छोरी ने जीण दोगे कि नहीं जीण दो थमे? मैं जीण देना चाहूँ, इसके लिए घर बसाना चाहूँ। तू चुप रह ना। बसा के रे, हैं? उंगाणे पाए बजा रहे तू इसने। तो मैं कौन से वो पहर रहा हूँ? मैंने खोसी थी तेरी। अभी पहर का था। हमें छोरी ने परा नहीं दिवा ले रास्ते में तू। बाज रहा है तू, उंगाणे पा तू भी। इसका गेल भजन जी चप्पल खोल। घणा मत बोले तू, तेरी जबान बहुत चलण लागी है। ठीक सै, मैं चुप हूँ। देख लिया थारा ढंग। मेरी छोरी राखण जोगे सै कोन्या। अर तू किसे काम का हो ना, ते ढंग ते रह ले। तो मैं सारी बात मन तू कर रहा हूँ ढंग ते, नू बता। मन्ने गाल दे कोई बात नहीं, बात बात पे नू कह के तेरी इतनी हिम्मत होगी, तू गाल दे मेरी छोरी। अरे इसकी माँ गाल दे, नू सब दिनों कहेगी, तेरी माँ सत कसमी रांड। तो मेरी माँ का स्वभाव थारे बरगा कड़वा। माँ, जब मन्ने किमे कहना है, मैं फिर भी सुन लूँ, पर बात बात पे नू कह, बोला, तेरी माँ सत कसमी रांड। हाँ, तेरी माँ की इतनी मौत होगी, तेरी माँ होगी सौ खसमी, और उससे भी फालतू खसम तेरी माँ कर रही होगी। उसने मेरे कह दी, उसकी इतनी मौत होगी, और जो उसकी नाक नहीं कटवा दी ना, तो मेरा नाम भी पुष्पा नहीं, समझा तू? सासू माँ, ना कोई इसे बात, और ना मेरे मन की मैं कहा है, या झूठ बोलना नहीं है। अच्छा, ये तेरी इतनी मत होगी, तू मेरी छोरी झूठ, उस पे इल्जाम लगाओगा? अरे झूठे थम हो, थारा सारा तो खानदान से। अरे इतनी झूठी, इतनी झूठी हो तो क्यों आया गेल गेल बंदर की ढाल, हैं? बुलाया था हमने? मैं समझ जाओगे। किस, हम समझांगे, हैं? थारे कान में ना खाता, तू बहरा है। के हम समझांगे? इसका के करना, नू बताइए, ताऊ मारता है? इसने ठा दे और मेरी बात सुन ले महिमा, यो भी उड़ै नू ही बोल्या करे, इसका बाप का किमे कोना, इसका माँ किमे कोना, सिखा किमे कोन रखा। क्या तो इब कौन बोलता तू? क्या तो जबान बंद होगी तेरी? तारीफ करा तेरे बोल तारीफ। हाँ, तारीफ तो घणी बड़े तारीफ। हाँ। तेरे मुंह तो, तेरे मुंह तो तब ना के लिए करता होगा। अरे हजार बार समझा लिया, मैं मुझ मुंडो सा, मेरे के लिए मत ना भिड़ा कर तू। तो मैं कित भिड़ूं? तू धक्कड़ सींग फंसा ले मेरे के लिए। मेरी छोरी, मेरी छोरी सींग फंसाओ तो सासू माँ देख। थारे, मैं देख, ले, ले, ले। ए, एकला दूंगा ना तो अच्छी लागूं। सिद्धि घाल दो। बेशक ये चार चिमटे मार लो, कोई दिक्कत नहीं। मेरी छोरी ने थारे गैल कत्ती भी ना घालूं। लेकर जा, जाता देख। एडिया थूक लगा, रपट ले। देख लो, मेरी बात मान लो, नहीं तो मन्ने चिमटा काटना पड़ जाएगा, बाबा बनना पड़ जाएगा सच में। ले, तेरे भीतर में दे मेरा बाबा सरदार खा जा तू, कोना जाती। एक बार मान लो, हमने कहा ना हो तेरे ऊपर जा हक। अपनी महारानी ने भेज दी, मैं को बैग में सामान की का है? तेरा है? मेरे सूट है माँ, वो तेरे नए दिए थे, मैंने कौन सा ओढ़े उड़े? कर लेते ये। देख ले, फिर सोच ले भागवान एक बार। मैं तो सत्संग में जाऊँ तो कितने इसके खोटे दर्शन हो गए। देखा ना? राक्षस सा। चल भीतर आ जा। मेरा ना किसी नस्ल पैदा करी है घर क्या? बेनस्ले, बेअकले। बड़सिर कर ले इकट्ठी। बाबू, कदे तू उरली कान लाग जा, कदे परली। तू उनमें जचा दे, एक जगह हो जाएगा इनका। बाबू, मैं जाऊं घर ने। चलूं आऊं घर ने, के करेगा? भूख लाग रही है। लाग रही भूख, मैं बैठ जाऊंगा। ला, ईब तो खा के आया था। तो बाबू, फिर तन्ने बेरा ना बालक आली भूख से मेरी। हाँ, तेरी माँ ने सिखा रखे है, लखन काम करते हैं नहीं, हंसलो वैसे कर ले इसने सड़ सड़े। बाबू, एक आधी बार तो। अरे, टेंट लागण दा धक्का हो जाएगी, हंडो के फिर नूने नूने धक्के खांदे। तो फिर मेरा ब्याह, मैं काम करण लाग रहा हूँ। और तेरा बाबू आओगा ही बे। ले। बस ये काम करवाई जाइए मेरे पे, और किमे कोनी ना सीखण दी। क्यों बाबू बेटा अड़े गोभी खोदण ला? मेरा बाबू नू कह है, अक तन्ने काम सिखाऊं, बता यो पल्ला होगा मेरे पाछे। और तू काम, के काम सिखाओगा इसने? ये ईंटां डटवाऊं, टेंट कोन लागेगा के? तो मजदूर ना लाए गए तेरे ते? क्यों, इसका क्या हो जाएगा, के बिगड़ जाएगा? दो चार दिन पाछे तो इसका ब्याह है, इब तू इसका काम देखिए, काला कर दिया भाई वहाँ। भूरा होया करे छोरा है, तू ही ना काला बना दिए। अरे उसका नाई कै ले जाके मंजवा ल्याऊंगा, वो क्या करवा, वो करवा ल्याऊंगा। तो बाबू फिर वो लुगाइयां कै होया करे, आदमियां कै ना होया करे इतना। बेटा आदमियां कै भी हो जाया करे, घणे पार्लर सैलून घणे खुल रहे सैं। छोड़ इन बातां नै तो। हाँ, बोल। उसका टेंट आला कर आया हूँ मैं। कौन सा करके आया है? वो रामधन है। रामधन क्यों करा था? वो रामेश्वर था, वो क्यों ना करया तने? वो रामधन ने के माँ पीछे पड़ोसियां टेंट लग गया था, सारे एक आने का ना लाग रहा था। अरे बढ़िया काम करेगा, नू बोले, तू चिंता मत ना करे, ठीक काम करूंगा। और ये चिंता चंता उसने कर दिए तू रामेश्वर ने, ठीक और वो सुनार के भी कह आया सूं, साई दिया है उसकी। के के बनवा का है? कानां के सै, हाथां का सै, वो तो मैं थोड़ी ना पहरूंगा कानां आले। अरे तो तेरे खातर कौन बनवावै सै? क्यों, मेरे छोरे की टूम ना होंगी एक आधी, हैं? अगले कोन्या देंगे के? अगले जितनी दे, उनके भरोसे बैठा सां हम, हैं? अक वे देंगे सबके में। मैं तो, तू भी बनवा दे। मैं तो सोचूं था कदे मेरे कानां करवा दियो बाबू ने। यो करवा भी देगा बेटा, यो इसा है इसा। देखांगे पाछे, एक बार आगे जाके बाट देख लिया ने के दे सै वे। कौन से सुनार के गया था? उसका रामजी लाल का। आधे वो सोने में पीतल मिलावै सै। कोन्या मिलावे, सारी टूम उसका ही बनवा, बढ़िया बनवा है। मन्ने बेरा ना, मेरे गैल किस, उन अपनी छोरी का ब्याह था, सारी टूम कौन से बनवाई थी, तन्ने बेरा सै? तो किते मेरी चाल लेने दे थोड़ी बहुत। चाल ही सै, तू तो नुआ गोभी खोदेगा, तेरी चलाई गई तो मैं घर में, जो मैं कहूँ ना वो सुन लिया कर तू, अपनी अपनी ना चलाया कर। इब तो है ना गोभी खुदी, आज खुदेगी। खोद दी थी तने, वो तो मैं संभाल लूँ, सो आगे आड़ कने। हाँ, संभाल, लाग जा भाई, तू बे बे करे जाएगी अपनी। मैं बे बे मान जा ना। काला हो जाऊंगा मैं, सारा बेटा, दो मजदूर पकड़ ले आऊंगा, तू जा भाई, जा। हाँ। कर ले, जा। नीचे बैठ जा, कूलर नीचे जा। इन्हें भी ले जा, मैं कर लूंगा, इसने मन्ने काले चाब रखे थारे। कर लिए तू, क्या हो गया तेरा, क्या बिगड़ा सै, बता। फिर तू भी गिरवा ले, तेरा के बिगड़ा? मेरे बस की ना है, मेरा छोरा काला हो जाए, मैं नहीं काली हो जाऊंगी, है? तेरा तो के मना बिगड़ा। तो मन्ने या तय करी, सुसरे की मैं भी टाल कर दूंगा, यो बैठे ले। हाँ, बैठा रही यार। लिया मजदूर दिखा। तू देख, मजदूर छन्नी। आ जाएंगे के तेरे त्याड़े बैठा रही है तू। सांझ लग टिकड़े आ जाएंगे। प्यान मैं अपने आप निपटा लूंगी, तू आड़े बैठा रही है, ठीक है? मैं भी साला नू उसे हलवाई न करूंगा, और उसे टेंट आला न, उसे सुनार पर टूम बनवा के फोन करके दोनों ने नाटूंगी, और मैं जाके ना पक्की करके आऊंगी सारी। नाट ये तू देख। हाँ। काम तो मन्ने करवाना सै। तू ये काम करवा, मैं कुछ ना करती। और जे घणा बोले ना, पर फांसी खा जाएंगे, देख ले। और जो उससे वो हलवाई और वो नहीं करा तो सुनार। तन्ने कै साल हो गए फांसी खांदी नै, इब तक किते लटकी ना दिखी। देख ले, मैं खा के मर जाऊंगी। हाँ, तू नुआ चाहवे है, पर मैं तेरी छाती पर नुआ मूंग करूंगी, कितना चाहूं मैं, बता दी तेरे ती। मन्ने बकस दे, कर दूंगा वो ही काम जो कह सै वो। हाँ, तू कर दिए, बता दिए तेरे ती। हाँ, ठीक सै। इबे जा तू। दो चार दिन रह रहे हैं ब्याह ना, तू अपना, कदे कोई सा हलवाई कर रहा, कदे कोई सा, तू मेरी कही क्यों ना सुनता? शांति रख, तू मन्ने बता, कदे तो मेरी चाल लेने दे थोड़ी बहुत। तेरी चाल जबान करूंगा उठे जाके। मेरे मन्ने ले चल, ले मैं बात कर लूंगी, तेरे बस की ना है, तू तो उल्टे कर खोदेगा, खोदे। हाँ, और मेरी भी बेइज्जती करवा दे अच्छी दाऊं। बेइज्जती? अगर लुगाई की चाल रही इसका तो। वो सोने में वो पीतल भर के आ जाना, वो जब बेइज्जती ना हो तेरी, हैं? अरे कौन है अंदर, तेरी आंखां का धोखा हो रहा है, सही हो? हाँ, ये सुनार नुआ कर रहा है, ठीक? अरे राहुल की माँ, कोई किमे कोन्या करता अपने दिमाग तू में। मेरी बात मानेगा कि नहीं मानेगा, नू बता दे। अगर मैं फांसी खा जाऊंगा। अरे तो मान तो ली बंदड़ी, तो क्यों मरण भाज्या कर बार बार? कह आऊंगा ले जाके, देख जी ते अपनी अपनी चलाओगा। हाँ, जा सु तो। के करना तू बता तू। ये दो चार ईंट घेर आऊं, जा इतना मत चल्या जा, कर आऊंगा। मेरे ससुराल आओ है जी, जे उड़ा ठाऊं फांसी खाऊंगी, जे उड़ा ठाऊं, ईब तै तो मरी ना सै, मेरा और कालजा डिगाए रखे है। करेगी और खाएगी फांसी। जी तो ऐसा करे, मेरी सास को मारूं एक ईंट ठा के। देखो, गुट्ठी घाली तो इसमें थी, बुढ़ड़ी ने काढ़ तो ना ली, बैग कान देखा थी। फेर आगी बेटा? फेर आ बाबू, राम राम। राम राम तो ठीक है, अपना ढूंढ कोना बसा ले, इब तो गई थी 5-7 दिन पहले। बाबू क्यूकर बोला है तू, ढूंढ बसाण में धक्का तो हूँ, अगले काढ़े हैं। कोई कोना काढ़े किसे ने। क्यां तै कोना काढ़दे बाबू, मन्ने बेरा, मैं सुणू उड़े काढ़ दिन रात, ठीक सै। तो तन्ने तेरा घर कोना दिखता के? मेरा घर है कोन्या वो, अगले मन्ने रखना ही ना चाह रहे। गाँव राखना चाहो, सुथरी ढाल रहो तो फिर तेरे भी तेरी माली पट्टी चढ़ रही है ना। के क्या था? माली पट्टी चढ़ रही है। भारी होगी बाबू का। मतलब चाहो के है, तने देखा के, हैं? तने ठा के पटक दी, तेरे ऊपर बोझ बनी थी क्या या? देखण न मन सुथरा है तो था, जी तनु बोली ना, उठे कोन्या, जित तू टोह आवैगा, वो साला चाले कोन्या। चल ले, चल ले, या बैठी घर, हाँ, तीसरे दिन, चौथे दिन अपने आप आ जा सै या। तेरी पसंद था यो घर, अरे यो भी बसा लेने दे अपना। यो मेरी पसंद होता तो या आड़े ना बैठी है, सासरे में बैठी पावै। तन्ने बसा लेने दे अपना घर। मैं उजाड़ रही हूँ, मैं उजाड़ रही हूँ? मैं उजाड़ू सूं। तन्ने करया था यो काम जब। रोज ले सै, तीसरे दिन बुला के बैठा ले उरे। बाबू, मेरी घर नहीं है, मैं आ नहीं सकती। मैं किसे ने ना बुलाया, अगले ने काढी हूँ, ठीक सै। कोई ना काढता, मैं ना काढता तेरी माँ ने, कै साल हो गए? हाँ, तू काढ के दिखा ना। तेरे जिंदगी में काम में एक बढ़िया होया तेरा, मेरा परथा हो गया। और तन्ने यो सब तै भूंडा काम मेरा तो वो तो शुक्र है उसका, राहुल का रिश्ता मेरे उस तै हो रहा है, बस जाएगा घर। मेरा तो कोई कोनी माँ, उड़े भी घाल दे, उड़े भी ना रख। ना बेटी, मैं रही रे, इनकी कौन सी हिम्मत है, ये तन्ने घर में ना रखेंगे। कोई कुआ जो टोह दे मेरे खातर। क्या थी टोह दे? जो तन्ने किमे कहेगा ना, वो आपे डूब के मर जाएगा, या बता दिया मैंने। इस घर में कुआ जोड़ तो इतना घर का काम कर लिया कर, कोई रोला है तू ना। कर देगा, तू तो आधे लागे छोरी ने कहन, तन्ने तो सुहांती कोनी। किसा बाप है माँ यो, बेटी के दुख ने दुख ना जानता। मन्ने बेरा सै ना बेटी कितनी पाणी में सै। राण दे तू, घणी जबान ना लड़ा, जो काम सै ना वे ना करे जाते तेरे तै। कर आया वो जो कही थी। कर आया। फिर ये छोरी ना देखी जाती तेरे तै। ये रोन लग रही, देखिए। तो चार दिन पाछा आवे ना ब्याह में। फिर पहले आ गई तो क्या हो गया? घर में ब्याह तो पहले नहीं आ सकती। और ये अपनी मर्जी तै ना आए, वो छोड़ के गया सै। इन्ने सह दे राखी उन तै माँ, फोन पे बतलाते होंगे पक्का। हाँ। वो सही है ना? हमें सह दिया, हाँ। ना तै, ये तो उसकी इतनी हिम्मत कोना, ये छोरी ना बस लेण देवे। ले घूंट चा की बना, बकवास तो करे मन्ने। मैं बकवास करूं? बकवास तो तू करण लाग रहा, जब का बैठा ही छोरी। अरे तो मैं करूं सूं बकवास, प्या दे बे। प्या दूंगी। अच्छा घणा बोला ना, फिर मैं फांसी खा जाऊंगी, पहला बता दिए देती हाँ। माँ, दूध कोना मन्ने पीना। सारे नहीं जेवड़े ना फूकूंगा सारे ने। ले। हाँ, तो फूक के दिखाइए, ना खरीदवा देगा तू है। दूध कोना मन्ने, पी लिया वो। दूध कोना, जा थैली लिया जा फिर। मैं तो बाहर नहीं पी आऊंगा अपने। और थैली ले आओ ना तो उसके समीर की दुकान पर ले आइए, कदे कोई और दुकान पर। हाँ, को अभी ले आऊंगा कल। मेरी भी सुन ले, गोज मर पी क्या छोड़ा करे, हैं? जब बेटी इतना बोल रहा है। थैली तो ले आओगा। कहने लग रहा, बाहर चा पी लूंगा, पक्का गोज मर पी ले रहा है। आंते खसोट दूंगी। मैं कोई चाची तैयार थी, कुल्फी खुआंदा पाओगा अड्डे पे, जब इतना बोल रहा है, हजार बार समझा ली तू, कड़ा बुद्धि तेरी। मैं तो भूल गई। हिसाब लिया कर सारी चीजें का। यो ब्याह इसा घर मार है, बस मैं तो सब क्या भूल जाऊं। एक एक चीज हिसाब लिखा करे, इनका बहू बेटा तो रुपये छोड़ देंगे नहीं, सर पर खेल जाएंगे। ये तो तू आ गई। हाँ। तू लिख दिया करिए। वा छोटी डायरी काढ, तेची मत, चल। ठीक सै, चल। हाँ। ना मैं पर एक भी रुपया ना छोड़ूं, चवन्नी भी ना दूं तेरे को। की? उरे बैठी थी के? ले। इन तक कै दिन काम चलाऊंगा? कै दिन काम चलाऊंगा? हैं? यार, इसी की मैं बात करनी, वाह बात सै। हमारा घर में या परंपरा है, अक लुगाई की ना इज्जत करनी चाहिए। हाँ, और मुंह दिखाई तो नहीं लगना दी। अच्छा, मुंह दिखाई के? अरे, मुंह दिखाई तो कर दियो, कोई दिक्कत कोनी। थोड़ा एक बार एक सामान मेरा हाथ ना लग गया है। कद लग गया? लगाऊंगा। माँ, अरे ये टींगरी आ रही है ना, बस एक बार ये दाईं बाईं हो जाए एक बार, पाछा अपना आप लाग जा मौका। के सौदा है तू और तेरला बाबू, तुम इतनी क्या ते डरो हो माँ ते? थोड़ी परली कानी होई बात। कई देर की बात छेड़ दी तन्ने। डरते कोनी यार, ये बताऊं था 2 मिनट पहला। के हो गया? इज्जत करा हम। ओहो। डरना के लागा था? इज्जत करना अलग चीज होवे है और डरपोकपणा एक अलग चीज होवे है। पकड़ इसने, मुंह में घाल ले, खा ले इसने। बात तो बताए सारा। तेरा थोड़ा दिमाग खराब। के बात बताऊं? बताना लाग रहा है। तन्ने मुंह दिखाई की कही है ना, तो ल्या दूंगा मस्त। के चाहिए? थमने जो ठीक लगे वो ल्या दियो। ठीक सै, मन्ने है ना सोना की गुट्ठी बनवा राखी है तेरी, पर एक बार ना यार रपिया वाली ओड़ छोड़ करनी पड़ेगी। कोई बात कोनी, दो दिन पछे ले आइयो। हाँ, ले आऊंगा। मतलब तू समझदार बहू सै, है ना? और के? हाँ। देख, आनी तो मेरी ये आंगली में है, चाहे ई पहर लूं, चाहे दो दिन पाछे पहर लूं। हाँ, या तो थारा घर आली सै, है ना? या तो मेरी माँ ने घाली थी, वा सै। हाँ, तो मेरा ही फर्ज बना है यार, अपनी लुगाई ने सोना में पीली करूं। मैं तो सूट तो पहरे रही पीली, है ना? सूट तो मैं पीला पहरे रही। ठीक सै। ठीक सै तो। मने लागे है, डरो हो तुम माँ ते। हे भगवान, पूरे खेत में ना छिड़ाएगा बीच में। हाँ बाबू। खाद कर दी सारी ओड़ सोड़ खेत में? कित कर दी बाबू, देखिए ट्रैक्टर छोड़ के चला गया, या थी कुरड़ी आड़ै है, ये पूरा भी बड़े डाला ना छिदाई, देखिए कित कित जगह छोड़ दी। हाँ, याड़ै कै छोड़ दी भाई ने सारी। ये तो बेरा नहीं तो काम करता है कोनी, मैं नाट्या था बाबू इस खातर तो। भाई रोटी खाण गया होगा, खाया नहीं कोई बात। रोटी खाण कोन गया, पौवा मारण गया है, तन्नै बेरा ना उसका। बसा ना पी ले, दोफारी के पहले कितनी गर्मी पड़ै है भाई। और न्यू कहूँ सूं मैं, वो बालकां नै लिया घणे दिन होए तो। बाबू, तन्नै बेरा तो सही, फिर तू क्यों पूछै है? अर कोई इस बात नै ठाण लाग रहा है, वो कोनी आवै, उसकी माँ का बेरा कोन था मैंने। अरे के घर कोनी बसाणा उसनै, की उम्र कट जाएगी भाई सारी ओड़ै। ब्याह दी, थ्या दिया, मैं रहो सो। तू तो सोच दे तो कोनी या बात। ये मैं तो फोन मिलाऊं ना, फोन काट दे हैं। एक बार हेलो हेलो करके, कै तो ठा के साइड में धर देंगे, कै काट देंगे। अच्छा रे। हाँ। भाई फिर न्यू कर ले, कोई बात कोनी, फिर मैं चाल पड़ूंगा बेटा तेरे के लिए। बाबू, क्यों बेइज्जती करा तू जाके? तै कै बर गया है, सुथरी ढाल तै बतलाऊं सै। वो देख, मेरा सुसरा है, वो तो सब भला माणस है। और मेरी सासू कति चंडाल सै। भाई बेटा न्यू कर, जितनी बात सुधारण उतनी सुधरेगी, जितनी रुलावण उतनी रुलेगी। अरे किमी बात कोन्या, आगले की छोरी सै, छोरी आई थोड़ा क्रेज आया करै। हैं, बेटा तेरा घर बस जाएगा। बाबू, न्यू भी कहा करै हैं, जिस टाइम मन में खटास हो जाए है और बात समझ में नहीं आवे ना, उस टाइम दूर दूर रहना चाहिए। दूर रहेगा ना इंसान, तो उसको किसी न किसी टाइम में दिमाग में बड़ेगी या बात, हाँ, तेरी उड़ै गलती थी, अगले की उड़ै गलती थी। इब देख, मेरे तै कोई गलती हो तो बता। तेरी गलती थी कोनी, किमी बात कोनी बेटा, हाथ जोड़ लिया, कदे गलती सलती होगी, किमी न्यू कहा करै, गलती मान के बहू घर में आ जाए ना, के भाई वो हुआ सा, अपणे की दाग लग गया सा। ये देख, मेरी माँ का स्वभाव का सब बेरा है। मेरी माँ किमे काम उसने बता दे है तो वा करै ना, उसमें मेरी माँ थोड़ा मोटा गुस्सा हो जा है, उस बात की रामायण बना दे है वा। तो तेरी माँ नै मैं कह दूँ, कोन कहेगी? कोन मानना मेरी माँ। भाई तो ठीक सै ना, अपन न्यारी हो जियो भाई। बाबू, भाई। कै औलाद सै तेरे? मैं क्यों हूँगा? अरे तेरे तै न्यारा हूँगा मैं। न्यू बता दे ना, इतना तो हमारी चाल सै, इतना अपन टब्बर टुब्बर हो जाएंगे, फिर सुधर जाएगी, इतना हम पो के खा लेंगे, किमी आंट कोनी। चाल है ना, यो डग्गा सारा न्यू ले है ना, जिब चाल है। मन्नै बेरा है, तेरे पायां में दर्द रहो सै, अर माँ के गोड्डे भी जवाब दे रहे हैं। भाई, कोई भी माँ बाप सै ना, न्यू सोचै भाई, मेरी औलाद का घर बस जा, उजड़ा नहीं। तो ठीक सै, बस जाएगा, इब के तलाकनामा हो गया हमारा। ठीक सै। नहीं, तो भगवान क्यों करै तलाकनामा हो भाई, क्यों हो तलाकनामा? ना, ना, ना बाबू, देख, मैं सोचूंगा इस बारे में। अरे, सोचना के लागत था? क्यों? और बाबू, देख, साफ साफ नाटण लाग रहा हूँ। कोना किमी बात कोना, और जो तेरा सुसरा है नी, आदमी कोना चौधरी, और एक मैं चाल पड़ूंगा, और एक तेरा चाचा रमेश, वो चाल पड़ेगा। ले, ठीक। ये कर लो, पंचायत हो गया तो फिर। ना, गाम कोन, दो आदमी लियावांगे भाई अपणा टाबर नै। वो तो न्यू कहूँ सै, मेरी माँ उड़ै जागी ना, उनका नाक रगड़ेगी, जिब भेजेंगे। इब क्या कर ले, जिद्दी अर बद्दी दोनों काम एक लिए हो गए। करड़े काम हो गया भाई। तेरी माँ भी मन्नै खूब समझाया करै, तेरी माँ नै, भाई तू मत ना बहू की फंस्या करै, करेगी तो कर लेगी काम, ना करेगी तो टाला। तो हिसाब सिर की बात बाबू देख, तू मेरे तै कहण लाग रहा ना, उस टाइम मेरी माँ उसनै कहो है, ये हिसाब सिर की बात भी नहीं कहेगी इंसान। चल भाई, मैं गलती सलती मैं मानूंगा, मैं जोड़ लूंगा हाथ भी आगे। हाँ, मेरा चाचा भी मजे लेगा अपने, न्यू कह दे, "अच्छा टिंगर ब्याह तन्नै तो तीसरे दिन चालो उड़ै पंचायत करनी, क्या करना?" भाई, तू दूसरी बार बाजेगा, इसा सोचा क्यों कि तेरा दोबारा परथाला करूं भाई, और छोरी कड़ धरी सै। तो मैं चाचा तो मजे लेगा इस बात पे, वो पहले हिचकी मारा करदा, उड़ै रिश्ता ना करो, ना करो, फिर तन्नै ऊपर को रिश्ता भी कर लिया यो। कोई नहीं, चाचा नै समझा दूंगा भाई। और क्या कहता, मन्नै कहा था किमी कोनी कहा है। ठीक सै, मेरे के लिए मार लिया भाई माथा हो। सुनाओ तो मेरे तै भी सै, फिर मैं शर्मांदा तेरे तै कहंदा कोनी बाबू। भाई तै तो बड्डा सै। वो तेरे सुसरे का फोन आया था। के कहा था? नू कहा था लेण आऊंगा, के करना बता, जो तू कहेगी मैं तो वो ही करूंगी। सुणा तो दे यार माँ, फोन नहीं आ गया। सुणा तो मन्नै बतेरी दी। अच्छा। फिर भी नू कहा था मैं जे घरां बैठ के बात कर लेंगे। ए माँ। माँ कर रखी, माँ मेरी छोरी जो कहेगी ना, जाएंगे तो भेजूंगी, नहीं तो नहीं जाएंगे। तो भोला आदमी सै, मैं चालू माँ। राहुल, उरै आ। क्या हो गया? मैं नू कहूँ थी कि कमरे में तै लिकड़ के ना, वो खेत क्यार नै भी संभाल ले। तेरे बाबू के तो हिसाब पूरे ना होते, कदे क्यां का करै है, कदे क्यां करै, वो टेंट वेंट का ब्याह का है ना सुलटेगा ही। तो किसी बात करण लाग रही, बाहर थी बस, कमरा में कड़ै बड़ गया मैं। कमरे में तै इब्बे लिकड़ के गया था तू, हैं? तेरे जंगल पाणी ना हो जाता, दोफारे में तो तू उठै सै। तो फिर माँ, वाए बात सै। के बात सै? आँख खोल लगा तो खुल लगी। आए, वो बटेऊ के फोन आवे बार बार, मैं क्या तो काट दे। इसकी बात नै छोड़, तू मेरी बात नै ऊपर राख, इसका तो मैं आप सुलट लूंगी। बटेऊ कर, बटेऊ चटेऊ, तू बता। के बताऊं? खेत में जागा कि नहीं, वो डांगर ढोर हांड जाएंगे, जब के कर लेगा? माँ, मन्नै टेम कोनी। टाइम कोन्या? क्या करेगा टाइम में? कित जागा तू, टाइम कोन्या तेरे धोरै? 3-4 दिन टाइम कोनी, आज तो इसने लेके जाऊंगा भ्याणी। क्या करणा? वो सामान दुआ के लेना इसते छोटा मोटा। अच्छा, तड़कै रे? तड़कै फिर भ्याणी जाणा, इसकी वो फ्रेंड आओगी इससे मिलण। अच्छा। हाँ। बात इसी है, अगर इन्हें भ्याणी जो सामान देवागा ना, आड़ै पड़ोस में दुकान सै, वो मणियारी मणियूरी की, वो सारा सामान राखै सै, उन्हें बुला दूंगी। पूरा कोनी मिला, सारा सामान है। इन्हें चाहिए के सै? ये चूड़ी, लिपस्टिक चाहिए होगी। सारा मिले आड़ै। तन्ने घणा बेरा पाट ग्या के 2 दिन के ब्याह में के मिलेगा अर के ना मिलता है? ए, तू क्या तो बोलण लाग रही म्हारा? तो और कौन बोलेगा? क्यों? घर का मैटर क्या में हो गया? ना। इतना प्रथा हो गया तो ये घर का मैटर हो गया। तू डट, क्या बात है? इसा बाट के दे दिया के मेरे ती? जो नू कह म्हारे घर का मैटर, तू क्या तो बोल रहा है? सब किमे आवै बतवाड़ै। मैं नू कहूँ, देख, चक्करां में हो रहा हो। जो तेरी ये चाल सै ना, तू अपना ओड़ै चला सासरा में। एक्शन। मैं तो आड़ै चलाऊंगी, मेरी माँ जीवै अर मेरा बाप जीवै तो। तू हो कौन है कहण आला? देख लिया माँ, थारे मरे पाछै तो ये लोग लुगाई मन्नै बड़न भी कोन दे आड़ै। देखण लाग रही हूँ मैं, किन चाल चलन में चाल रहा तू, हैं? किसकी बहकाई में हांडै है तू इब्बे? किसकी बहकाई में? जो बात सै वा कही सै मन्नै तो। के बात कही है तन्नै? तन्नै इब्बे बातां का ना बेरा। ठीक। कोन जाणा। अर नू बता, भ्याणी कितनी दूर है? कोई फ्रेंड आवै, सहेली आवै तो घरां बुला, चाह पाणी भी करांगे, सुथरी आवभगत करांगे। खड़ी आओगी, भ्याणी तक आओगी, पाछै उन्नै वो लत्ते कपड़े लेके, उसकी ननद का ब्याह है। खड़ी खड़ी तो म्हारे कुत्ते पाड़ लेंगे, 2 डंग का तो राह है भ्याणी ते। सालू, क्यों बात नै बढ़ाण लाग रहे हो थम? इसी तो लंबी चौड़ी कोई बात तो कोनी, और कोई बात नहीं, रहण दो। ए, तो ए, लंबी चौड़ी बात न के, लंबी चौड़ी बात सै, घर के काम ना होंगे, तन्नै भ्याणी ले ले हांडै, लंबी चौड़ी ना और के सै या? हैं? तो ना, इसका मन तोड़ना था, वो देख तोड़े। अरे मतलब म्हारा टूटे जाके मैं भी। कर ले काम। म्हारे दिल के इतना टुकड़े टुकड़े बांट दिए, कर दिए। मन और मन की बात है, तू ही समझा है। देख यो तो ही वो परतली का होण लग गया। 2 दिन होए इसके ब्याह नै, देख लिया क्यूकर पल्ले का बंधन ना हो रहा है। भाण भूंडी लागण लागी घर में। आ देख, तेरी सारी सुण्या करता चुपचाप। अर इब किसा होंदा हो है, तेरी नाटण लग गया। कोई ना, इसनै तो मैं देखूंगी। यो तो आपां आगा आगा सुणेगा, पहले इसकी रग में दाबूंगी पहले। कह दिए मान नै, आ जाएंगे, ले जाएंगे। भाई माँ, रोज के रोज के ताने तो ना सुणे जाड़। ना, ना, ये रहेंगे घर में। ना। तू बेटी मेरे ती बड्डी सै, ठीक? इन्हें मैं अपने आप पाधरा कर दूंगी, पहले इसनै देखूंगी मैं। देख अर ना देख, मैं तो जाई फिर, पैर पड़ेगी अपने घरां। बताइयो, इतना दिन लग गया, काल का गोड़ा गू। ये छोरे नै चौधरी साहब समझा नहीं सकते के? समझावां तो भतेरे सां चौधरी, आपनै बेरा है, पर तेरली चौधरण सै ना, उसका सुभाव थोड़ा कड़वा सा सै। अर मेरी सासू रांड नै भतेरी समझाऊं सूं, बस लेण दे घर। ये काली वानू ली, ली अब बहू नै जाके नै, और मैं तो किमे कोनी कहूँ। तो ले जाण नै तो मैं तो घाल दूंगा छोरी नै। फेर नू बता नहीं, रोज की रोज अड़बाज करें, मारा पीटी की अच्छी बात है, मैं भी कत्ता ही हटूंगा। हाँ, या तो सै चौधरी साहब, मैं माफी मांगू सूं सारे की तरफ तै, और घाल दो, इब काली कीड़ी का कुड़का कोनी आओ। तू तो क्यों माफी मांगे है? वो चौधरण नै समझा, डोगा राखे, तू तो ऊं ना माने तो ले उसनै अड्डे हत्या पिंटी की जो मार ली, सांस काट जाओ ना दिखा एक बार भी। किसे किसे कुत्ता लाड हो जा सै। मैं तो जवानी में पिटण लाग गया था, बुढ़ापा काट दिया, फिर किसे कोन दिमाग में ठिकाणा आवे। फिर इब तो वा जमा सुधरी, गजबर की हो रही सै, नू कह सै, लिया बाळकां नै जाके। देख लिए चौधरी, भेज दूंगा छोरी नै, फिर तेरी जुबान पर भेजूं सूं। इब कदे किमे उन्नीस बीस बात होगी ना, फिर मेरे बस की नहीं रहेगी, कदे फिर नू कहे कि भाई चौधरी तन्नै के करी है। ना चौधरी, कोई उलाहना कोन्या। देख, वो छोरा था, बैठक में बैठ गया आपको ओड़ै, नू ल्या, मन्नै तो शर्म आवे। हाँ, तू तो समझाओ नहीं, या चीज इसे का कर्म करो ही क्यों सो, किसे का आगे तुमनै शर्म आवे। के करां, इनका दिमाग छो छो में कह दी उसनै। और इब भी, इब एकला हुआ ना, बोले, "बाबू, तू चाल।" मन्नै, "भाई, मैं चाल पड़ूंगा।" मैं तो कही थी भतेरा, अरे चौधरी तो बहुत अच्छा आदमी सै, जाती इज्जत करेगा, प्यार तै बोलेगा। तो एकला नै मैं के उसकै सींग मारूं था, बता जा, सोबर हो जा भाई, आपस में घर में चार बासण होंगे तो वो खुड़के भी गए। और फिर मैं सोचा भाई, चलो भाई, कोई ना भाई, मैं चल लूंगा तो और के करां तो। बाकी चौधरी साहब, घर ही ना बसाणा सै। वा बात तो ठीक सै, चौधरण नै समझा, नू कह कै दिन की सै स्याणी, कुइयां सूती की सूती रह जाएगी, समझी, इन बाळकां का बस लेण दे। हाँ, या तो सै, के लेके आए थे, के लेके जावांगे, और टाबर राजी सै, तो हम भी राजी सां, टाबर बस बिना सै के। इब चौधरण भी दुखी होण दे काम तै, अर उन्हें छोरी दुखी रहे सै, बता के आणी जाणी सै। ये तो मेरा पिट रहा काम का सारा फूका धंधा हुआ घर का। जी, मैं तो उसनै मेरे तै ज्यादा कही है। तो थोड़े दिन और रहण दे, और मरोड़ी लिकड़ देण दे उसकी। चौधरी बीमार हो जाएगी, अस्पताल में ठा के ले जाणी पड़ेगी। और गेली सी बीमार हो गई थी, और उसका वो के होया करे, वो फट दनी आदमी चल्या जाया करे, हार्ट अटैक सा, उसका वा दिक्कत सै। और अच्छा। छाले छाले घलवाने पड़ेंगे उसका तो। और फिर मैं तो सोचूं यार, बैठी सही इतना ठीक सै, ठीक। ना तो कदे लुढ़कगी ना, तो किम्मे कोनी फिर घर में। तो फिर तो चौधरी, ये बात समझणी सै तो मुश्किल है जी, तू इतनी सह ले रहा है उसकी, घणी मेर नहीं लिया कर बीरबानी की। म्हारी देख ले, नू ऑर्डर कर ले, आंगली कर ले, नाचे खड़ी। तेरा सुभाव चौधरी ढाल तेरा कड़वा सै, और उसका भी कड़वा सै, मेरा नरम सुभाव सै। आ नी ढाल या बात सै। चलो रे, मैं करवा दूं तैयार। अरे सुणै है के? छोरी ने कर दे तैयारी, चौधरी भी जाण की कह है। और फिर? और बात कर लेंगे एक बार। जा चौधरी, कर ले उसते बात, चौधरी ने तो तेरी के कह है। फिर आप भी आ जाओ, मैं एकला अच्छा लगूंगा उड़े बैठ्या। उरे आ जा। आड़े बुला लो। सुणे के? हाँ। उरे आ जा, कोने शर्माओ चौधरी उठांदा। ये उसकी सुननी पड़ेगी, सुन लेंगे, के करां तो। तो सुणन में के चौधरी साहब काम में से कर राखे छोरा ने। के बात हो जी? राम राम, मैं माफी मांगू सूं बालकां की तरफ तै, देखे। ना माफी मुफी तो के माना चौधरी साहब, पर अच्छे काम ना है ये। सबने भी भूंडी लागे, तीसरे दिन झोला ठा के म्हारी छोरी घर ना आवे, पर आज सोबर आओ चाहे राजी खुशी आ जा। हाँ, या तो सही जी, टाबर तो राजी खुशी आओ जी, भी अच्छा लाग्या करे। फिर नू है चौधरी साहब, कदे कोई सा पड़ोसी टोके, कदे कोई सा टोके, बार बार के अच्छे लागे। इज्जत सब कर सै चौधरी साहब। चौधरी। और उन्हें चौधरी ने समझा लियो। समझा दूंगा। ना होगी छोरी गेला। कोई बात कोन्या जी, का ये गलती सलती माफ करो और बालकां ने कर दो तैयार। तो भविष्य में या गलती ना होनी चाहिए, ना तो अपनी छोरी, मेरी छोरी ने किते और ब्याह दूंगी, ना तो फिर तलाक होगा। किसी बात करण लाग रही है? किसी के बात करूँ, ठीक करूँ सूं मैं। कोई नहीं, चौधरी जवाबदारी लेने लाग रहा, कर दे तैयार। ठीक से करूँ सूं तैयार। अच्छा, बना दिए थोड़ी और पी लेगा चौधरी एक बार। ये तो पिए थी जी, तो रोटी भी खा ली, देखे। कोई ठंडा मंगवा दियो। ना, मैं तो गलता ही ठंडा लेइए। घाल दे दो गिलासां में। ममता, के बात है? तू क्यूकर लेट रही है? तबीयत तो ठीक होगी? ठीक सै तबीयत ना, क्यों हुआ? तो एक काम कर यार, रोटी बना ले, शायद इतनी भूख लाग रही है। भूख लाग रही है? एक काम कर, तेरी माँ होगी बाहर ने, कह दे रोटी बना देगी और खा लिए। के बोलण लाग रही है तू? तन्नू बेरा है, वो छोरी भी कोनी, जब उस तक और माँ पर रोटी बनाए के? क्यों? तेरी माँ और लेक्चर बड़े देण जाणे है, काम कर देण तेरी माँ के गोडे टूटे हैं? एक दिन ब्याणी ले जाण की बात होई थी, गोड्यां में पाणी पड़ गया, क्यों कोनी बोलूं मैं? आराम तै बोल ले फिर। आराम तै बोल ले फिर। इस घर में के तो माँ की चालेगी, के बेटी की चालेगी, और घर के सै फद्दू। हो के गया तेरा, नू तो बता दे। हो के गया? फद्दू। मेरी बात सुन, डर तन्ने लागदा होगा, बाबू का मुंह तो लिकड़दा होगा माँ का आगे, ठीक है, पर हिसाब सिर की दबे लोटी जागी, नू कोनी, एकदम पासे पाणी प्याओगी हमने। तेरे तक किसी ने के में कही है? और कहने कसर छोड़ दी है। किस बात? टींगरी उस तै ऊपर हो रही है, माँ उस तै ऊपर हो रही है। टींगरी गई ना, कटगी ना रांद। टींगरी गई ना, कटगी ना रांद। के नुए बिग्गी? तो नुए बिग्गी के वा? चावे के है, नू बता दे मेरे ती। चावे के है? हिसाब सिर का होया करे। और या भी है ना, चाहे मेरे पे धोले पे काला लिखवा ले, या माँ ने छोरी का ढूंढ उजाड़ का मानेगी। जो या बैठी रहे ना, तो उसका लागण दिया कि फिर तू अपना घर तो ना उजाड़े। अपना घर तो ना उजाड़े। बोल के जवाब तो मैं कोन देऊं, ना तो तेरी बोलती पट्टे ना पट्टे बाबू की, हैं? माँ एक वो हो रही है, बस मैं ही हूँ सबकी में इस घर में। मेरे पे ना नू दबेल में रह जा और ना मैं सुनूं बेमतलब की। कसूर में हूँ तो 14 बार सुनूंगी और नहीं कोनी सुनूं एक भी। ठीक सै, कोई बात कोनी, जो कर चाल रहा है चालण दे। क्यूकर चालण दूं? थमने आदत पड़ रही होगी, पर मेरा बस की बात कोनी। तो भी गेर ले आदत यार। क्यों गेर ल्यूं? नू ना है करा, जिसी सासू उसी बहू, नू थोड़ी न करेगी तू। नू ए होगा ही तो। मानना कोनी रे। हैं। जिसी वा कर रही है ना, उसी उसने करनी पड़ेगी। ठीक सै, बतेरी थोड़ी देर में बाबू भी आना पे, वो भी रोटी मांगेगा आंदी जाते। तो बाबू आंदे माँ पे रोटी मांगेगा, माँ आप देगी बना के। तो फिर मन्ने तो दे दे बना के। तन्ने भी दे देगी माँ बना के। तन्ने तो या पल्ला गांठ मार ली। ठीक सै, पड़ जा। पड़ जा। हाँ। मेरी भी ना मानती तू तो। हाँ, तेरी मानना है उसने लिया, मैं तो मानदी ए कोनी। कै दिन हो गए जब मानू खोपर बच बच करण लाग गया, पाटण न हो रहा है, पर इस आदमी का नू कोनी। अब भाई के हो रहा है, के नहीं। माँ है तो माँ दो लाठी आगे हो रही है, बस मैं सूं सारा सब की में और ना फद्दू लगा रहे हैं। फोड़ दे, फोड़ दे, ढंग तै फोड़ दे, ढोबरिया ने। बेहुदा हो रहा। सुणा है के? पाणी का वार सै अर खेत में आ जाइए। खाल में घास घणा है, सित्ते लागणा पड़ा तन्ने। मेरा एक तो जी हो गया, के के काम करूं मैं, हैं? घर ने तेरी माँ क्यां के हाथ लगाती ना, साग ले, सब्जी ले, एक दाल गेल एक साग चाहिए उसने, हैं? दो दो चीज बने घर में। अर फिर तू नू चाहवे अक घर का सारा धंधा कूट पीट के या, अर फिर लफड़ लफड़ करदी या खेत में भी चली जा। क्यां तै? मेरे भीतर मशीनरी फिट हो रही है के? ना मन्ने दुख तकलीफ हारी बीमारी कोन्या होती के? सारा काम मैं कर दूं, सारा कुणबा लाइन में बैठ जाओ एक ओड़ ने। अच्छा, देख, सब्जी बनाओ है गैस के ऊपर। हाँ तो? रोटी पकाओ है गैस के ऊपर। फिर गर्मी ना मरती उड़े? तो उड़ै लगा रख्या वो, अगर धुम्मा बाहर फेंक्या करै वो पंखा सा। हाँ, वो उड़ा ले जाएगा मन्ने भी। तो तन्ने कित उड़ा के ले जाएगा? मेरी जगह एक टाइम बना के दिखा खाना, डेढ़ डेढ़ घंटे खड़े होके गर्मी में, तन्ने बेरा पट जाएगा। अच्छा, हाँ। मेरी माँ तो कदे रोटी पोई है कोनी कदे, हैं? आधी पर मेरी माँ है ना, डांगरां का काम करण लाग रही सै। इस दफा तो क्या करवाओगी तू? दूध माँ का डाला है। अरे तू रुक जा, पहले झूठ बोलणे मर जाया करता, और आजकल वाले का बुखार भी ना चढ़ती। देख क्यूकर बोलण लाग, तेरी माँ कौन सा काम कर दे है, बताइए एक बार। पहले चला जा उसके फंडी। अच्छा, सब तै बड़ा उदाहरण तो यो बैठा है जिंदा, इतनी झूठ फेंकै है कि शर्म भी ना आंदी तन्ने। अरे माँ की गोड्डे ही बात, माँ का बेशक पायां में दर्द रहंदा हो, काम फिर भी करे है। हाँ, अपनी माँ माँ काम करती दिखे इस माणस ने। जब मेरे काम करे करे कति भी आए होती हो तो ना, मैं तो बैठी रहूं, सिंहासन बत्तीसी लगवा रखी है मेरे खातर तो तमने, उस पर विराजमान कर दो, सवेरे सांझ हो जाए बैठी बैठी ने। यो रेडियो कदे बंद होना कोनी। इसका भगवान को बटन भी को लगा, जरा चुप कर द्या। अरे आत्मा मर रही है मेरी, आत्मा आए दे, तन्ने ना बेरा हो तो। जे तेरा आत्मा हो ना, हाँ। तो माँ के बारे में न्यू कोन कहवे, मेरे बारे में बुरा कोन सोचे, बाबू के बारे में आडा कोन सोचे। कोना पीर, कोना देवता तमी, हाँ। राक्षस हो तम, राक्षस, आत्मा भी कड़े कड़े तक भुगतेगी तमने। अच्छा, राक्षस अगर राक्षसनी आगी फिर तो, है? क्यां तै? मन्ने कौन सा तेरी जुबान डटा है? मन्ने कौन सा तेरे भाई भतीजे खा लिए? राक्षसी ने क्या कर दिया? तो हमने क्या खा लिया इसा? ये छोड़ रखा, जिंदी तो मैं खा ली तमने। हाँ, आए पाछे 250 ग्राम वजन कम तै कम बढ़ रहा है तेरा। और तूने कहा, मैं न्यू हो गया, न्यू हो गया। जी करने में तो हो रहा है, और जी तुम्हारे। हाँ, कति पतली सी आई थी। हाँ, आई थी। बाहर की किमें। थारे के है खाण पीण में? अच्छा। 1-2 किलो डोके दे है वो भैंस के, उस पर तो रोना पड़ा रहे, माँ पीवे, बाबू पीवे, बेटा पीवे। हाँ, तो भिन्ने भीतर ब्याह जाके वा, सारा खीस तेरे में निकलना है उसका। हाँ, खुआ दोगे खीस, तेरी माँ ना डलिया की लाइन लाई रखे है। रहण दे ने। दुनिया के भले साधे वा, और काम करना उसका हारी बीमारी हो जाए, धंधा फूकूं मैं। हाँ, तो फिर तेरी इस बात की जरूरत है, दुनिया का भला करे मेरी माँ, अच्छा ही तो ले है, तू भी अच्छा ही ले। डट जा। का अच्छा कर ले। गा की भैंस और भैंस की गात ला रखा, सारा काम चुगली कर कर भिड़वा दिया उसने, वा भलाई करेगी। मेरी माँ ने? हाँ, तेरी माँ ने। तो फालतू। और तेरी माँ का देख लेने। असली लुगाई, असली मेरी माँ तक ना चली जिए। तू मेरी माँ ते जा रही वो रे। माँ तो रांड आड़े बसा है। ओ, मेरी माँ रांड नहीं कहते कि जियो मेरा बाप है, रांड सै तेरे लिए माँ। जी यार ना जी, बराबर है उसकी, सुना। वो तो तेरे बाप का दिखा है। चूड़ी फोड़न की कसर सै, बस वो फुड़वा दे कोई आए। हाँ, चूड़ी फोड़न की कसर सै। देख, सारी अशुभ बात करेगी इस मुंह ते। सही कहा रे भाई, गोष्ठ में तो ना बटोड़े लिकड़े। अरे, किसा घर में, मैं तो न्यू कहूँ, उल्टा बोल रहा हूँ। फूट रहे थे जब तेरे पल्ले बांधी मैं। ओहो, फूट तो मेरे रहे सै। और पसंद तेरा शनि की साढ़े सती थी मेरा बाप का उस टाइम। अच्छा, हाँ। और पसंद तो तेरी माँ ने करया था। ये बाप को तो कर दिया तूने। तामिन कोई पसंद कर लेगे। हाँ, रहण दे ना। तो भाई, खरना ही खराब है। ओ, खरना थारा खराब सै कि म्हारा खराब सै? तो क्या चाहवे तू? तू क्या चाहवे, बता दे ना। बोल, बोल, चला जा, कोन आती मैं खेत में। ना, आना पड़ा खेत में। क्या आना पड़ेगा? क्यों? हैं? मैं तो पैर ना टेकूं, तू टिकवा के दिखा दे। ये पान काट के रूंगा जे नहीं आई तो। राजी बोले तो किम काम करवा भी लेता, ये तो न्यू मुड़ नहीं उठूं अड़ते। स्टार्ट तो खुद हो है, इल्जाम मेरे पे लगाण लाग रही सै। के लगाऊं थी तेरे पे? के लगाऊं थी तेरे पे? ये लसण कोन छुले, दो पोते तेरे पे। सुने कोन ना? माँ पे छुलवा लिए। हाथां में जान कोनी, माँ ते नहीं पूछे, सही को हूँ। क्या तै? तेरी माँ का तो सारे काम करे उड़े, घिसड़दी चलो उड़े कामां खातर। हाँ, करूंगी। तेरे ना करे, अगली ने करूंगी। तो फिर आड़े ब्याह आई होगी। हट के, इसे बालकां लक्षण देगी, ठीक सै, अपना कोनी बालक। दुख बार बार याद नहीं करया करते। ओहो, हाँ। तेरी याददाश्त तो बहुत तेज है। ना कोई ना। जिंदगी भर ना भूल। उस दिन मैं तो भूल गई, मैं मट्टी गेर दी उस दिन पे जब तेरे ब्याह आई थी। कब, कब सही बात है, 24 घंटे भाई मार, हे भगवान, वो दिन दोबारा आ जा। नू ना कती मैं नू कहूं, हे भगवान, इसा नाश किसे साले का ना हो जिसा मेरा होया हो। तेरा नाश तो होया कोनी। जे तेरा नाश हो जाना ना, न्यू कौन सा खाना बताओ आदमी तू, शर्म कर ले, लुगाई हूँ तेरी सौतन की ना लड़। मैं क्या हूँ, तेरा खसम रे? तू उसके लिए तू कितना नहीं उतार देना है? तू चला जा। के बात है, के कर देगी? मैं जाऊँ। एक काम, मैं अपने घर आ जाऊंगी। घर आ जाओगी। रहण दे, शर्म ले, अच्छा कौन दूसरे दिन झोला ठा के आड़ा है जा फिर। इबका ना आऊं, इबका बना के दिखा के मैं ये पैक पैक करे। पाँव क्यों तोड़ के जाओ है? अब मान जा। कौन है मानू, इब तो जाऊंगी। बकवास ना करे, नहीं काट के रोज कसीता है तेरे ताई। तू आता हाँ, मैं बताऊं तुम रेट। ममता बेटा, ले ये पानी, ले खेत का ना जाना फिर। तेरी माँ कित तोड़ गई? माँ बाहर गई। ले आया कि? कही थी ना तेरे ती, हैं? वे इतना इतना रुपया उन्नै फालतू लगा रखा है उस सुनार नै, हैं? नाट्या गया ना उस्से कै, बावड़ बावड़ कै उस्से कै जागा, नाटी तेरे ती कहवे मैं। अरे तो बेनौन जी, उस टाइम वो ही बात है, बा के रुपये लाग रही है, सारा ठीक सै, किम्मे कोनी। के बेनौन, हैं? के बात के लिए बेनौन? तन्नै तमीज तै बात ना करनी आती के, हैं? तो तू आंदे सिर पर चढ़ गई। सिर चढ़ूं क्यों ना, इतना नुकसान कर कर कै आण लाग रहा तू घर में। तेरे समझ में कद आ, नू कहूँ हूँ, उस टाइम भाव और किमे था, सोने चांदी के भाव दिन रात घटते बढ़ते रहे सैं, घंटे घंटे के भाव ना। जो सोना हम लेवां हां होलसेल रेट में तो उतने का जागा, वो क्यों ना गया चाहता फिर? नू बता दे मन्नै तू। तू एक बात बता, मान ले आज रेट सै उसका 100 रुपये तोला, काल हो जाए 200 रुपये। तेरी तो इन ये आडा सड्डे है, तेरी कदे खत्म ना होवे। जिस दिन तै पाद रहे, उस दिन तै तेरे आडे सड्डे खत्म ना होते। कदे क्या है मेरे, कदे क्या है मैं, सारा हिसाब किताब तन्नै उलट सुलट करके गेर दिया। तेरे ते के कहूँ? ना के कहेगा तू मेरे ती? गलती होगी मेरे पे बस। गलती तू करे है, हजार बार के ताकत ना बताती चालूं हूँ, फिर भी उड़े जाके गड्ढा जाके ने। और तो कह तो दी गलती होगी, कोन्या जा आगे तै बस। ना जा, जब भी मैं नाटा था ना जाऊं, है फिर के अपनी सीधी सी करान गया था तू उड़े? कदे सुणाई कोना करी ना थमने मेरी, जब थारा नुकसान पे नुकसान बढ़े है। अरे सुणा, शुरू दिन तक कहूँ, मेरे कहे मत चाल्या कर, मेरे कहे मत चाल्या कर, पर ना, अपनी चलाणी आए दिन, अपनी चलाणी। और तू चालण तो लाग रहा, तेरे कहे मैं चालण लाग रहा। ना, मैं तो सर पे बात जा तू। कित जा सूं? गया ना इब। और सारा हिसाब किताब होगा कि नहीं, सारे रुपये मेरे ती दे दे तू, तेरे बस की ना हिसाब करणा, मैं करूंगी आगे तै। तू करे ये, तू करे ये, करे ये। वो एक जगह गई, उड़े तो बेरा लाग लिया, सबके मोड़ छोड़ कर बैठा रखी उसने। अब तो के 1000-2000 रुपये की बात क्यों छोड़ तू अपना ये खेत क्यार का संभाल लिया कर बस, 1000-2000। बहू के सोचेगी? सही सोचेगी वा। मैं थोड़ा बहुत सोच ले। सोच ले, सोच रख्या मैंने तो सारा। ना सोचूं तो यो घर के बड़ा कड़े तकड़ा पहुंचा दे तू। तन्ने सारी जिंदगी होगी। के जिंदगी होगी? जिंदगी तो तन्ने मेरी तू ऊपर कर रखी है। मैं बढ़िया था, फांसी खा के मर जाए, जब रांद कट जाए मेरी तो। हाँ। कुछ भी ना करने देते थमने मन्ने। यो है तो बहस है और के मतलब। हाँ, बह कौन है थारे जी में? बह हो तो तू मेरी सारी सुन रहे, ठीक? और तू नू तो बता दे, के कोनी सुनता? के सुने है तू, के सुने है? जो काम को वो करे है तू। जी ने नू कह दिन मैंने यो काम ईब करना है, ईब तो करे ही कोन्या, सांझ ना जागा उस काम ना करण ती तू। तो टाइम आदमी जिद्दे जा। के करे है तू? हैं? खेत में नहीं जा सू। खेत में जाऊं, छोरे ने लिकाड़ लिया कर, उन्हें भेज दिया कर एक आधी जगह। एक काम तो टाइम पे हो जा सारे। तो भेज दिया कर, तू कह दिया कर छोरे। कह ली, वो भी के पल्लू में बड़ के बैठ जा सै। इसा हरामखोर छोरा सै, बता के कर लूं मैं? अपने घरवासे ने रो लूं बैठ के, कोई सा भी सुणाई ना करता मेरी, कोई सा भी। बाबू बेटा एक से हो रहे हो तुम। तू तो खामखा ताती तावली हो रही घर, तावली हो रही। तेरी ये चाल है, कदे मेरी चालण दी किते। हाँ, मेरी ये चाल है, उल्टा और फिर मेरे ऊपर दोष दमाओ हो, मेरी चाल है, मेरी तो थम चालण ना देते, चाल तो के बेरा कड़े तकड़े पहुंचा दियो थमने बाबू बेटा ने मैं, पर थमने तो धरती में पसरे रहना है। हाँ, ये आसमान में कोना देखो थम चढ़ कर। बेरा तेरे पर मारी है, तेरे हाँ, के बोला है? घणा बोला तो फांसी खा जाएगी, पहला बता दिए तेरे ती। अरे तेरे ते किम्मे ना कहंदा, माफ कर दे भाई मन्ने। चले जा खेत में। चले जा, मैं चली जाऊंगी, मैं हाथ जोड़ लूं थारे तै। थमने ना सुणाई करनी मेरी। तू कोना जा इस राम तभी। के कही तने? तेरे ते ना कहंदा, खेत में जाण की कहूँ सूं। खेत में जाण की कह है। कोई ना सुणाई करता मेरी। खेत में जागा तू, कुछ ना करो थम, मन्ने फूकने पड़ेगा सबके में। कौन सा माई शांति कोन्या, कड़े काम आ गए। राम राम ताऊ, किसा मुंह लटकाए आवे ताऊ? राम राम भाई, राम राम। के हो गया, किसा मुंह लटका रहा? अरे के मुंह लटकावां, बताण जोगी भी कोन्या भाई, बतावां तो न्यू कह अपने घर की बात बताणा बेवकूफी हो सै। के हो गया ऐसा ताऊ, जमा भुंडा मुंह करे? और रविंदर कोन्या के? हाँ। अरे भाई वा थारी इतनी भाभी लागे सै भाई, म्हारी इतनी बढ़िया सै भाई, उनकी दोनों आई कोनी बनती। और दिन तो पहले भाई मैं चौधरी आगे हाथ पां जोड़ के ले आया था, और मन्ने बोले बेटा रल मिल के रहा करो और झगड़ा ना करया कर। इब उनका फेर जूत बाज गया भाई, और वा बोड़िया जो ठा के गई। इब लिया था तू ताऊ, 15 दिन पहले आई तो थी। हाँ, जिब्बे तो इब उनका फेर खोसड़ा बाज गया, और भाई मैं अड्डे तक भाज्या गया, इतना वापस आ गई, वा बैठ के गई भाई। कट के फेर जा ली तो। और 3 मिनट, 2-3 मिनट का फैसला रह गया भाई। फिर समझा लेता हो, इन्हें कह दे रहे कि मन यो अपना भी कोनी काम का ताऊ। अरे यो है तो कोनी काम का, किसने रो लिया, दूसरे ने के कह लिया। हाँ भाई, और दूसरा का बालक राखना कोई घर नासी खेल थोड़ी है। ब्याह रोज रोज तो होंदे नहीं ताऊ। हैं? कह तो लेता हूँ, इसकी हम कुकर घर बसाया कुकर ने, इब इसने समझा ले कुकर, मान जा तो अपना ही ना मना ले। भाई, घर तो के बताऊं, मेरे तो तू न्यू कह दे न्यू कह सै भाई, वो सै देख, न्यू कह दे न्यू कह सै, बहुत करड़े काम हो रहे, दिमाग में ही ना बड़ती बात जमा, किस बोल जा, ये वो चली गई, तो मैं किस मुंह तो जा, जा के उल्टा है। अरे, सारी बात तू मना के ल्यावैगा तो फिर यो रहण कोनी दे, फिर इस बिना तो पैर पड़े भी कोनी। वा चौधरण इसी सै, बावली कुत्ती की ढाल पाड़न आवै सै। और मैं तो हाथ जोड़े न्यू ली कोई नहीं घाल लूंगी। पिछली बार भी तू लिया था मना के, तो फिर इसने अपना सिक्का खोटा है, तो फिर दूसरा ने के कहांगे? तो बेटा न्यू कहीं कीड़िया खुड़ का कोन्या हो, जमा भी चौधरी का ही घाल दे। और चौधरी भी सीळा आदमी सै बेचारा, वो तो गऊ बरगा सै। न्यू लिया हमने तो घर ना के करांगे राख के। और चौधरी, छोरे ने समझा, सुथरी ढाल रह ले अपने। परसों बैठा था म्हारे धोरै रविंद्र तो, परसों समझाया भी था हमने। अर वो न्यू कहा, बोले, तो ठीक लाग रहा भाई, इसी किम्मे बात कोनी ने ढूंढ। अरे वो बैठा ही श्याम सै। भाई न्यू कहा करे, लुगाई छो में बोले ना, आज का टाइम सै और ढाल, लुगाई की सुन ले, जिब घर बस्या करे। कई बार रोला तो सुना ताऊ, हम भी न्यू सोचां रात ने 2 बजे रोला करे। और आजकल है ना भाई, ये लुगाइयां हो सै ना, ये तो बटेऊ सै। हाँ। और जो छोरे सै ना, ये लुगाई बन गई। हाँ। और वो लुगाई बनता कोनी होगा। हाँ। और रोला याड़े हो रहा। आड़ हो रहा है भाई। और नरमाई तो, एक नरमाई तो खींचनी पड़े ताऊ, जदे ढूंढ बसे दोनों, वो उस तो ऊपर बोला, उस तो ऊपर, कई बार 2-2 बजे ती रात ने सुणां म्हामे रोला। फिर न्यू हो जा मा कदे ताई छो मा, रात ने 2 बजे जावां, न्यू कह देंगे ये कुकर आए। भाई, या तो शायद दूसरे घर ने भी रात ने कुकर आ जा। कई बार सुन लिया 1:30-1:30 बजे, 2-2 बजे रात ने रोला राखे। भाई, इतना समझाऊं सूं बहुत ज्यादा। अरे बेटा, सीळा बन के रह रे, गाड़ी के दो पहिए सै, दोनों दाम एक सार चालोगे, जिब ढूंढ बसेगा। या तो सही ताऊ। अर परसों रविंद्र आया ना, जद उसती कही भी थी, तो भाई भाभी गर्म हुआ ना, जब तू अपना बाहर लिकड़ जावे। बाहर लिकड़ जा सुन के ना। आपे ना रह जाएगी थोड़ी बार में बोल के। वाह, वाह करके हमने सारी उम्र काट दी रे भाई। ना, न्यू है तो ताऊ। ओ, उस तो ऊपर बोला, उस तो ऊपर बोला। मेरा तिताया कितना कड़वा सुभाव है। या तो है तो बेरा हम। इसी सै मरी बटी, माणस मार के हाथ कोन धोवे। तीखी मिर्च बरगी सै जमा। और पहला टेम ताऊ थारा और था, इब टेम दूसरा आ गया। भाई, इब तो करड़े काम हो रहे सब। इब वाली आजकल वाली ओटदी तो कोनी। पहले चौधरण न्यू कह थी नहीं बनी ना, ती काई घाल लूं कोनी, मैं तो तलाक दवा दूंगी। और तलाक हो भी गया ना, तो ढूंढ का तो नाश हो गया। आगे बोलना कि घर ने, और इसने ले लेकर कौन ब्याह होगा? उसको तो अटपट लगा के करवा था ब्याह। इसे तोले तलाक कोनी होया करदे, न्यू तो एक बारी सारा थी। अरे, ये आजकल वाली जदे कर दिया करें। आजकल अगले शर्म लिहाज कोनी भाई। आगे चाहे म्हारे ते भी भूंडा मिल जा, चाहे उठती बैठी खोसड़े लागे, फिर वो उसका जिद्दी हो जाना, इसका तो आना है कोनी, तो उसको आना है कोनी भाई, इसे टाइम सै। मेरी ताई और थी, पिटी जांदी, डोगे खाई जांदी, काम करया करदी घरां। और आजकल वाली तो ऊंचा बोल पड़े, जदे झोला ठा के जांदी रहे हैं। जिब्बे, और भाई, मत कोशिश तो न्यू करी थी, दिखा लिया हूँ, दिखा जाके ना, हाथ पा जोड़ के लिया हूँ भाई। बाकी तो तू मेरी ताई का साटे ही बहुत मारा करता जुआ, और वा फिर भी नहीं जाया करती, और या छोटी बात में जांदी रहे। भाई, पहला सा नहीं से आदमी का करदे, शर्म लिहाज मान्या करदे, और पीहर ये सन सपोर्ट कोन करया करदे, और आजकल तो सपोर्ट करे सै पूरी। चलो, ठीक सै, तो हम भी रविंद्र ने समझावांगे। हाँ बेटा, मैं तो न्यू ही कहूँ सूं। हाँ, इब कब बस फेटा का ना, उसने कहूंगा, मैं समझावां, मान जा के मैं। ठीक सै। और ठीक सै, राम राम ताऊ। मैं तो 20 एक दिन की छुट्टी आ रहा हूँ ताऊ। भाई, तन्ने तो चोखा लग गया नौकरी, भाई, तन्ने तो मौज होगी भाई, और के। के करम में थी ताऊ, के करां मैं। भाई, बढ़िया सै लिख्या सै, आँख पुड़ाई सै किताबां में, के न्यू ही नौकरी थोड़ी मिल जाए सै। या तो है ताऊ, ठीक सै भी ताऊ। ठीक है, राम राम ताऊ। ठीक सै भाई, राम राम। बहुत बढ़िया छोरा, नौकरी लाग गया सै। धोई तो सुखाई जो, सारे दिन ये धंधा कोनी निपटण में आंदा। पागला लग गया हमारे गेल तो। सुक्का भी कोनी। के करण लग रही है? क्या करूँ थी, लत्ते धोए हैं। अच्छा, धो लिए के? एक काम कर दे ना। हाँ। थक गई और जो मेरे को सुत्ता सिर दुखा है, थोड़ी चाय बना दो। के बोलण लाग रही है? चाय बना दूं? अर मैं? क्यों तो तेरे एक काम कर। क्यों रे? चाय तेरी भी बना ले और मेरी भी बना लिए। काम में लाग रही हूँ, ठाली ना बैठी। आगी बात समझ में? वा देख, रसोई है, चाय चीनी है, दूध है। मेरा बस की बात ना है यार, ठीक है, अर मेरे तै कहे बिना खेत में था, तन्ने बेरा है, बापू ने पूरा सूट तार रखा था न्यू। कदे यो कर ले, कदे वो कर ले। बापू ने तो सारी उम्र होगी गोबर गेरते गेरते, वो तो माँ का आगे सांस भी ना पाड़ता। और तेरे ते चाय बनाने की कह दी तो भी गोडे टूट गए। तो फिर मेरे तै कह था क्या, तन्ने बेरा, मेरा बस की बात ना है, मैं पहला ही बस हांडी जाऊं हूँ। आगे ना हो ले, चाय बना ले जा। कोनी बना ममता मेरे पै चा। मैं इज्जत तै कहूँ हूँ। तो चाय बना ले। मैं भी सही कहण लाग रहा हूँ तेरे ते। मेरा बस की बात कोनी बनावे, कोनी बनावे। तो फिर मारा क्या है? कोनी बनावे? चाय बना। या कोई बात हुई? बता, कोनी बनावे चाय? फिर हैं? या कोई बात हुई के? कोनी बनावे? चाय बना, बतेरे दिन ओट ली मने। क्या आ रहा है तेरा मन में? मेरे मन में क्या आ रहा है? हैं? तेरी माँ ने सारा कुणबा छाती पर नचा रखा है। और कोई भी सांस ना पड़ता। और ईब मैं अपना ही करके दिखाऊंगी। तू मेरी माँ के पैड़ियां क्यों चाल रही है? और किसकी पैड़ी चालूं? हैं? किसके पैड़ी चालूं? आगे नै हो ले। मेरे पै ना बनती चा। उनको आगे नै होके चा बना दे। मेरे बस की बात ना है, जब बता दी। क्या हो रहा है? चा कौन बनांदा? यो चा बनावेगा। क्यों? तू पीवेगी? और के? तू क्यों ना बना लेती, हम सारे पी ल्यां। शर्म तो कोनी आंदी होगी माड़ी मोटी, हैं? तू भी बोलण नै मरै है के? सारी उम्र होगी वो बूढ़ड़ा नू आंगली पर नचा रख्या तने। गोबर गेरेगा वो बूढ़ड़ा, लत्ते धो के देगा वो बूढ़ड़ा। ए, तन्ने इतनी शर्म है, तू गेर आकर गोबर। हाँ, तो ये मेरा लोग सै, तू इतनी शर्म क्या तो बोलने लग? बेहुदा हो रहा। बेशरम आदमी। किस तरह बात करण लाग रही इसते, मेरे छोरे ते, हैं? के बात है? तू तेरा खसम ते क्यूकर बात करया करे? फिर तू म्हारे बीच में आओगी? तो तू म्हारे बीच में आओगी? मेरा छोरा है यो। तो मेरा लोग सै। फिर है तो? फिर है तो का क्या मतलब है? लोग कड़ै म्हारा ही बाबू है वो। मैं पीटने लाग गया तो लोग कड़ै रह गया। आगे नै हो ले, फिर जा चा बना के। तू यो किस बल का, के कर रही है यो तू? हाथ छोड़ इसका। क्यों पकड़े कॉलर? मेरी बात सुन, म्हारे लोग लुगाई बीच में ना आ जाए, नहीं गोडियां तले तने भी लेण आली हूँ मैं। तू वो देखे जाइए खड़ा खड़ा, या किस में बोलण लाग रही मेरे ते? डूब के मर जा तू। तू भी डूब के मर जा, चल आगे नै हो। म्हारे लोग लुगाई बीच में के याद करवाण आई है। आगे नै हो, चा बनाओगा कौन बनावे? आगे नै होके चा चढ़ा ले। तेरे लागी तो नहीं? इतनी सोच हो घर ने, तो इतना हंगामा कोनी हो ढूंढ में। सरक लेगा? यार मान जा ना ममता, हाँ, जाऊँ, मैं तो मजाक करूँ था। मजाक तो मैं कराऊंगी, बतेरे दिन हो लिए। अर नी तो बना लिए, कदे निरा पत्ता हो झगड़ा इसमें। हद हो रही है, बूढ़ड़ी नू सोचे मैं टीटी खा, यो नू सोचे मैं टीटी खा। हद होगी, हम तो हांडें बेहूदे हाण है। फ्रिज में धरया है दूध कड़ा अंदर ही डाल जखमा। ए भगवान, 70 चीज खिंडाऊंगा बेहूदा। मेरा छोरा मार दिया, मैं देखूंगी। खड़ा हो, के पड़ के सोण लाग रहा है? के बिजली पड़गी, सोण भी ना दे चैन ते। तू सो जा, और घर में नाश होण लाग रहा है। क्या नाश हो गया? वो छोरा सा मार देते कि मेरे ते देखी नहीं जाती वो चीज। किसने सा मार दिया? ये बहू ने। फिर के बात होगी? के बात होगी? तू ये बात कह, के बात होगी? छोरे ने पिटते देखे जावां हम? खड़ा हो ले, चाल, उसने कह दे के मैं, मेरे और धक्के मार के काढ दी। वो तन्ने तेरा छोरा दिख गया, मेरी माँ का मैं छोरा था ना। तू कित घुमा फिरा कर ला ला बातां ना, तू चालता क्यों ना, खड़ा हो ले ना। अरे किम्मे ना हो, दो चार लाग के वो भी डट जाएगा, मेरे भी तो तू क्या करती। तेरे मन्ने कद मार दिए? घाट कद घाल ली जा? तने तो उल्टी बात आवे कि मैं राह घाट काढ दे, मेरे ते नहीं देखा जाता, मेरा छोरा नू पिटता। हाँ, के तो उसने तलाक दिवा दे, छोरे, उसने बाहर काढे करता है। अच्छा, बाहर काढ दूं मैं, तू तो ना काढी बता है। तू मन्ने क्या लाग रहा है, जो क्या हुआ ना समझता तू? तो मेरी समझ ले, जो मैं समझाण लाग रहा हूँ तने। समझ ली मैंने, तू बता दे करना के है तने? तन्ने आज तक मेरी कोई मानी है? हैं? के ना माने तेरा? एक भी मानी हो तो बता दे। ये वो बहू चलावे सै तो तेरे किस बात का दुख हो? बहू घर में चलाओगी अपनी, हैं? हम मर गए। क्यों, मेरी माँ जीवै थी जिद भी तन्ने तेरी चलाई, आज तेरे किस बात का दर्द है? या सदा तो होंदी आई। तू नू बता दे, ये घर में के मैं फैसला करेगा कि नहीं करेगा, नू बता दे तू, बस सीधी सीधी बात है। फैसला हो रहा है, उस बहू की चालेगी, चालण दे। मतलब हम कुछ भी कोना इस घर में ही बे। या मेरी खाट रही पंगाता आके बैठा कर, तू भी उरे टूक खावांगे आराम से। करना के, आप बड़ा गोटेंगे। मेरे ते ना देख्या जा नू मेरा छोरा पिटता, तू के मैं कर चाहे ना कर, मैं तो इस बहू ने घर में नहीं रहण दूं, या बता दी तेरे ती। और जब मेरी माँ या चीज सोच ले, जिद किधर जा तू? तू तो समझने की कोशिश भी ना करता जो मैं समझाऊं तेरे ती। अरे मन्ने सारी कोशिश करे कि मैं सारी समझाऊं छूं। मतलब तू अपने छोरे ने पिटता देखेगा, हैं? हाँ, खा लेगा दो जूत, की आंट लागे है। हाय राम, किसके माथे मंड दी मैं? सुन ले मेरी। सुनन लाग। मैं तो मेरे छोरे ने लेकर मैं चली जाऊंगी, ठीक सै? जब तो राजी, तू रह लिए घर में, मैं ना रहूं। तो जिद्दे समझाया करता तने, फिर तने मेरी कदे मानी कोनी, ढूंढ ना बस लेने दे। अक बस लेने दे इन बालकां का ना, तन्ने सारी अणवाए खोद रखनी ना। इब ये बस रहा था ना, उजाड़ कौन रहा है? वो उजाड़ रही है इस घर ने, तो मैं ना उजाड़ रही। वा भी तेरे लक्षण देख देख के करे सै ना, उसका भी पता है जुबान कोन थी मुंह में। मन्ने उसती के कह दे, मन्ने नू कहे तू मेरे छोरे ने पीट, मन्ने कही है, और उसके आगे मन्ने तू पिट्या है। तू ना पिट्या हूँ तो सारी अणगुर की गल लगी, जिसे देखेगी उसे तो करेगी घर ना। तू ना समझे, देख लिया मन्ने, मैं तो न्यारी होऊंगी, मन्ने ना बेरा, मैं अपने छोरे ने लेकर आ रही हूँ, तो तन्ने मेरे गेला चालना चल ना, रेल के तले कट के मर जाएंगी बे। ई बेशक कट के मर जा, मेरी सासू रांड बनना जरूरत भी कोन है। तू तो मन्ने नू चाहवे मैं मर जाऊं, पर कोना मरूं मैं। अरे तेरे इस मरण का चक्कर में तो ये दिन देखने पड़ गए मन्ने आज। तू गूंठा दे दे मेरे, तू मार दे मन्ने, तू चाहवे नू है। हाँ, मैं चाहूँ, सुन, मैं चाहूँ, हाथी तै कदे का लुढ़का दूँ, हाँ। देख स्याणे, जो हो गया सो हो गया, पर ये घर में ना किमे ना किमे जुगाड़ बिठा दे, इसने घर तै काढ दे के तै तू, बस बता दी मैंने। तेरे के बाप धोरै फोन कर दे, बुला उसने, और ले जा अपनी ने, नू कह दे। जुगाड़ तो बैठा दूंगा, फिर मेरी सुन ले, कान खोल लिए अच्छी दाऊं। सुना, के है? जिस घर में लुगाई की चालती हो ना, वो घर कदे नहीं बस्या करे, नू ये जूत बाज जाया करे, जी डाला पर बाजण लाग रहे। मानूं हूँ लुगाई बसावे सै, लेकिन कर्मा अनुसार अपने हिसाब तै चाले तो, और जब बेहिसाब चालेगी ना, कदे कोन्या बसे। जी डाल तेरे में बन रही सै ना, नू बण्या करे। ठीक सै, आगे तो फिर मेरा छोरा नहीं पिटना चाहिए, पहला बता दे तेरे ती। थोड़े दिन तू मेरी चला के देख घर ने, जब सांस भी, कीड़ी भी सांस काढ जा तो इनकी तो औकात के सै। ठीक सै, थोड़े दिन चलाइए, फिर मैं अपनी चलाऊंगी। हाँ। हाँ, बात तो वाए सै ना। ठीक सै, तू चला ले, दे तो तू चला ली अपने घर ने। माँ, मैं कोना जांदी उड़े। उके तो तीसरे दिन के ये काम है। हाँ, आगी एक और। तू आगी तू भी। आजा, तू मेरी छाती पे मूंग दल ले इब। ले कर्जा जिस कराई है ना, उससे पांच ली जा। माँ, के बोलण लाग रही है तू? होश में तो जा ने, मैं तेरी बेटी हूँ, और उन्हें घर तै काढ दे के चली जाऊंगी भला। माँ, तू बाबू की बातां में आई है, तन्ने कोई जरूरत ना है इनकी बात सुनने की। तू बताओगी मन्ने इसकी बात सुननी है ना सुननी है? अपने घर ने क्यों ना मर जाती है? क्यों म्हारे भी फोड़ रखे तन्ने, हैं? धरती पे तू बोझ, तू पैदा ही क्यों हुई? मेरा नू समझ, जी तै इसा करो, तेरी घेटी में गूंठा दूं, लिकड़ जा तै, जिस बड़ आई है ना, उस बड़ चली जा। ओपरा हो गया माँ तेरे लागे, बुखार बुखूर तो ना हो। अरे ना, मैं जिस बड़ कहूँ ना, उस बड़ चली जा, समझ में आई? तन्ने नाश कर रखा म्हारे घर का। ये पकड़ अपना झोला और लिकड़ जा। एडिया का थूक लगा, रिपट ले अड़े तै। कदे भी ना आऊंगी, मेरी बेइज्जती करी। चली जा, चली जा, कदे मन्ने तू तो ये ना अड़े। तार तो अच्छे तो वही है, कोनी आंदी। हाँ, चली जा, जा, धक्के मारूं तेरे मैं। आज करी है तन्ने काम की बात, जै यो काम पहले कर दिया ना, या कदे का घर बसा लिया। फिर तन्ने भी तो आज काम की बात कही है मेरे तै। तू कई दिन पहले मेरे तै या बात समझाता तो मेरे समझ में ना आ जाती। तन्ने मेरी सुनी कद और कद समझण की कोशिश करी? प्यार तै मन्ने समझा के देख ली, छोह में मन्ने समझा के देख ली, फिर तेरी बुद्धि में तो और किमे भर रहा था ना, ये उतरया होगा नशा थोड़ा बहुत। हाँ स्याणे, या बुद्धि भी भ्रष्ट हो रही थी, अर किमे तो छोरी ने कर रखी थी, पर मैं आज के बाद ना इसी शिकायत का मौका तन्ने दूंगा कोन्या। तो तेरे बरगी सोच राखे सै ना, उनके घर नू उजड़्या करे। बस नहीं, उजड़न लाग रहा था। हाँ, उजड़न लाग रहा था। ये मतलब छोरी काढ दी ना उल्टी घर तै। और ये भी उल्टी सुनान लाग रहा मन्ने। जो काम पहले कर दिया था, कदे का बसा लिया अपना घर। ठीक है, बुलाओ बहू ने कित सै। ए, बसा ले, तू बुला ले, मैं ना बुलाती, मेरे कहे तो आओ भी कोना, फिर धमकाओगी मन्ने आके नाड़े। अरे राहुल, ए बेटा ममता, उरे आइयो एक बार। नहीं, चाल देखी की। के बात हो रही बेटा घर ने? म्हारे में तो बांस आ, आड़े ही आजा। के चाय बनाने के बापू? चाह चू न रहण दे, मन्ने नू बता दे घर ने चाल के रहा सै। बाबू, जोन से नक्शे कदम चाल रहे थे मेरी माँ के, उन्हें नक्शे कदम पर हम चाल पड़े, के अलग कर दिया? फालतू कह दो। तो इब चाल लिए नहीं बताए, इब आगे तो कान खोल के मेरी सुन जो, जो मैं चलाऊंगा, मैं चाहूंगा ना वो होगा घर ने, चाहे एक ने भी सांस काढ़्या सै तो मेरे तो बुरा मन्या जाण दियो कोई सा भी। चाल जाएगी बाबू थारी? हाँ, मेरी चालेगी बे। अच्छा, चलो ले, अच्छी बात है, ये तो चोखा काम होया। कोई नहीं। तू के करेगी, वा बता दे। मैं क्या तू अपनी चलाओगी कि इसकी चालण देगी? घर में माँ आदमी की चाल लिया करे, ठीक है। और मैंने के चलाना है? मैं ना तो वाए बासे रोला कर के राजी, ना किमे और। या ईब चौधर थमने बाबू के हाथ में दी, जे पहले बाबू के हाथ में चौधर रही जा ने, तो ना तो वा छोरी रोज रोज आड़े आके बैठे, ना यो रोला होए। आगी समझ में इब किमे? आगी मेरे समझ में। हाँ, बस तो इब तेरे आगे होया है ना, मन्ने छोरी काढ दी ना उल्टी अपने घर। दिखा दूंगा छोरी, इब अपना घर बसा लेगी, ठीक है? इब एक काम करो। सिखाया करें और माँ ए उजाड़्या करें। मेरी माँ कदे उरा आके पंचायत कोनी करती। क्यों कोनी करती? मेरी माँ ने नू बेरा तन्ने तेरी बेटी का घर बसाना है। अरे फिर तन्ने वो काम क्यां तै कर दिया, झोटे झोटे लड़र बोझड़ा खो, तन्ने मेरे क्यों मारी? कोई बात कोनी, पूरा तो के बेरा अक्कल लग गई। ठीक करया भाई, जै तेरे ना मारा, तेरी माँ के भी समझ में ना आवा, के चल रहा के ना। इब एक काम करो, घणी पंचायत हो ली, जाओ किमे मीठा बना ल्याओ सुथरी ढाल। बाबू, तेरी चालेगी तो थोड़ी मेरी चालेगी फिर। हाँ, तो मैं आप चला दूंगा सारे की, ठीक सै। खड़ी हो ले बे माता इबे। ले, बना दूंगी, खवा दूंगी तमने।